जय जोहार संगवारी हो। मोदी सरकार ह वक्फ कानून में बदलाव करे ल जात हे, अउ ये फैसला स्वागत योग्य हे, काबर कि ये फैसला के सीधा संबंध हमन के हक से जुड़े हे, हमन के संपत्ति की सुरक्षा से जुड़े हे। अब आप मन कहू कि ऐसे कैसे हे भाई? त आप मन ला बता दों, वक्फ बोर्ड ला पहिली जो कांग्रेस सरकार रहिस हे, तेन मन अतका ताकत दे दे हे कि वक्फ बोर्ड ह ना जेन संपत्ति ल अपन कहि दिस, वो संपत्ति ओखर हो जाथे। आप मन ये सोच लो कि जेन संपत्ति ला आप मन अपन दिन रात मेहनत करके, अपन खून जला के, अपन घर परिवार ला छोड़ के, मेहनत मजदूरी करके, एक एक पैसा जोड़ के जेन संपत्ति ल खरीद के ओमा घर बनाए हो मान लो, अउ कल के दिन वक्फ बोर्ड बोल दिस कि संपत्ति हमर ए कहिके, तो आप मन कुछ नहीं कर सको। काबर कि ना, आप मन अपन संपत्ति ल वापिस पाए बर काखर कर अपील करहू? उही वक्फ बोर्ड के ट्रिब्यूनल के आगू में। अब बताओ, त कतका आप उम्मीद करथो कि आप ला न्याय मिलही करके? अउ ये सिर्फ और सिर्फ ये जो आप मन के अभी जो ये संपत्ति का भी जो असुरक्षा है ना, आप मन के मन के भीतर में जो असुरक्षा के भावना है कि हमरो संपत्ति ल कल के कहीं वक्फ बोर्ड हथिया मत ले कहिके, तो ये स्थिति ल पैदा कोन करे? वही कांग्रेस पार्टी मन ह। काबर कांग्रेस पार्टी है ना, वो जानथे कि मुस्लिम मन ना उखर वोट बैंक है, त वो अपन वोट बैंक ला अउ मजबूत करे बर वो है ना, बाकी जो जतका भी गैर मुस्लिम जो धर्म है, ओमन के ना हित ला वो साइड में कर दिस अपन वोट बैंक के मारे। बताओ, अतका ताकत कहीं कोई दे जाथे का? बताओ। अरे, ये तो कुछु नहीं है। आप मन ला बताओं, कांग्रेस सरकार मन है ना, वक्फ बोर्ड ला अतका ताकत दे, जो ताकत ना सरकार पास है। एक छोटे से उदाहरण बतात मैं आप ला कि अगर आप सरकार के खिलाफ में कोई केस करे ल जात हो, तो आप ला पहिली ना सरकार ला बताए ल पड़ही कि 2 महीना पहिली कि मैं आपके खिलाफ में केस करे ल जात हूँ। वैसने ना वक्फ बोर्ड के खिलाफ में अगर आप कहीं केस करू ना, तो ओला पहिली 2 महीना पहिली बताए ल पड़थे कि मैं आपके खिलाफ केस करे ल जात हूँ। बताओ, मतलब सरकार के बराबर ताकत दे हे वक्फ बोर्ड ला। और ये ताकत कोई हिंदू, जो अतका हमन हिंदू बहुल हन भारत में, अतका भारी संख्या में हमन हिंदू हन, हमर हिंदू बहुल राष्ट्र कहिथे भारत ला, त उहाँ हिंदू मन ला अतका ताकत नहीं मिले, ओकर संगठन ला अतका ताकत नहीं मिले, जतका वक्फ बोर्ड ला मिले हे। अउ खाली अउ खाली, केवल अउ केवल अपन वोट बैंक के मारे। कांग्रेस सरकार मन न बिल्कुल भी नहीं सोचिस कि ये जो ताकत हमन देत हन उमन ला, ये ताकत के अगर कहीं गलत उपयोग होगे, तब बाकी धर्म मन के ना, आदमी मन के ना, संपत्ति के ना, वो सुरक्षा अनिश्चित हो जाही। भाई, ओला कोई चिंता नहीं करिस। और दुर्भाग्य के बात ये है ना कि भाई, ऐसे बात तो नहीं खाली मुसलमान मन ही वोट देथे कांग्रेस ला, बाकी धर्म वाले मन तो घले देथे का, लेकिन ओकर बावजूद वो धर्म वाले मन के ना चिंता नहीं करिस कांग्रेस पार्टी। अब भाई, जेन वोट देथे तेन मन जाने, सब चीज जाने सुने के बाद भी अगर वोट देवत हे और उखरे संपत्ति ऊपर अब खतरा पैदा होवत हे, तो जाने ओमन वो काबर ओमन कांग्रेस और ओखर सहयोगी मन ला वोट देथे। भाई, अब आप खुद सोचो कि इतना कहीं कोई ताकत कोई देथे का? और ये जो ताकत मिले हे वक्फ बोर्ड ला, एकर कतका गलत उपयोग करिस, एकर एक उदाहरण देथों। ऐसे कई ठी उदाहरण हे, लेकिन ना आप ला बता दों, एक छोटे से उदाहरण देथों मैं। वो उदाहरण से आप अतका जान डरू कि वाकई में कतका गलत उपयोग करत हे वक्फ बोर्ड ह अपन ताकत के। तमिलनाडु में एक ठी गांव में वो पूरा गांव के जमीन ला ना वक्फ बोर्ड अपन संपत्ति बता दिस। अब एकर साथ साथ वो गांव में एक ठी मंदिर रिसे, वो मंदिर जो 1500 साल पुराना है, वो मंदिर ला घलो अपन बता दिस। वो संपत्ति वक्फ बोर्ड के कहि दिस। अब आप मन बताओ कि 1400 साल पहिली इस्लाम धर्म आए हे, अउ वो मंदिर कतका पुराना है? 1500 साल पहिली। तो ऐसे कैसे हो जाही, आप मन बताओ? 1400 साल पहिली जेन धर्म आए, का वो 1500 साल पुराना, मतलब 100 साल ओखर से जो पुराना है, वो मंदिर ला का अपन संपत्ति बता सकथे? अरे, अतका तो सामान्य ज्ञान कोखरो कर हे का? लेकिन नहीं, वो दावा कर दिस कि मंदिर घलो हमर संपत्ति है कहिके। त ए आवय जो ताकत दे हे ना कांग्रेस सरकार मन ह वक्फ बोर्ड ला, ये ओखर दुरुपयोग है। अउ अइसने दुरुपयोग करत आवत हे, एकरे मारे आज तक ना आप हैरान रहि जहू आप मन। सबसे ज़्यादा जमीन भारत में काखर कर हे? भारतीय सेना कर, 13 लाख एकड़। दूसरा नंबर में काखर पास हे? भारतीय रेल कर, 11 लाख एकड़। अउ तीसरा नंबर में काखर पास हे? वक्फ बोर्ड के पास। कतका हे जानथो? 9 लाख एकड़ जमीन। बताओ, हमर कोई भी हिंदू संगठन कर या कोई, है ना, ओखर कर नहीं है अतका जमीन। लेकिन आप सोचो कि जेन अल्पसंख्यक कहिथे अपन आप ला, जेकर आबादी 25 करोड़, तिखर कर आज 9 लाख एकड़ जमीन है। अउ ये काबर होय? ये दिहीच मारे, जो ओमन ला ताकत मिले ना अतका, कांग्रेस सरकार जो ताकत दे रहिस हे, खाली अपन वोट बैंक के मारे। अउ बाकी गैर मुस्लिम धर्म मन के, वो कुछ ओकर धनिया बोआ जाए, ओकर संपत्ति के हमला कोई मतलब नहीं किहिस। ये अतका ताकत दे के यही मतलब निकलथे। अउ आप मन का सोचथो? आप बनावत हो आज शौक से, हर आदमी का अतका सपना रहिथे कि भाई मोर जीवन में कम से कम मोर खुद के मेहनत के एक ठिक घर बना लो। आप बना भी लूहू, मेहनत करहू बिल्कुल, अउ उम्र के आखिरी पड़ाव में जाए के बाद ना अतका पैसा कमा पाहू कि एक ठी घर बना सकहू, जमीन खरीदहू तहन फिर घर बनाहू। लेकिन कल के दिन आगे अगर वक्फ बोर्ड कहि दिस के संपत्ति हमारी ही कहिके, त आप कुछ नहीं कर सको। ए आवय, सोचो, जागो, अभी भी समय है। त ई जो असुरक्षा भावना है हमर संपत्ति बर हमर ना, तेन ला दूर करे बर मोदी सरकार ह वक्फ बोर्ड में, ओकर वक्फ कानून में बदलाव करे ल जावत हे। अउ इखरे मारे कहत हों मैं कि ये फैसला ना स्वागत करे योग्य है। वक्फ बोर्ड का है, वो मुस्लिम मन के पक्ष में क्यों था का? आज भी मुस्लिम समाज में, पूरा देश भर के बतात हों मैं, कई ऐसे होही, लाखों करोड़ों मुस्लिम होही, जिन मन के ना स्थिति आज भी बदहाल है। ओखर हालत में कोई बदलाव नहीं आए, ओखर कर ठीक घर नहीं है रहे बर खुद के, हैं? ओखर धंधा पानी नहीं ओखर पास, ओमन कैसे अपन जीवन यापन करथे, ओमन जानही, लेकिन ओखर कोई पूछ परख नहीं करे वक्फ बोर्ड ह। फायदा में कोन हे? केवल गिने चुने जो हवय वक्फ बोर्ड में, तेने मन फायदा चलावत कमात हे, है ना? तो यही मारे ये सब चीज़ ला देखिस हे मोदी सरकार ह, अउ ये चीज़ ला महसूस करिस कि हमला बाकी धर्म के भी लोगन मन हे, ओखर संपत्ति के सुरक्षा के एक ठिक गारंटी देल पड़ही। अउ यही मारे वक्फ कानून में बदलाव करे के जरूरत महसूस करिस, अउ ओह फिर एदा भी बदलाव करे बर जात हे। लेकिन हमेशा की तरह फिर विपक्षी मन ह एकर विरोध करत हे। अब काबर विरोध करथे जान लो, वोट बैंक। भाई, उमन ला तो अतका ऐसे लगथे कि भाई, बाकी जो 115 करोड़ जो अउ हे, दूसरा धर्म के वोट हे, तेन तो हमन ला मिलतेच रही, है ना? लेकिन 25 करोड़ जो मुस्लिम वोट हे ना, तेने से हमर खेल होही, वही में हम सत्ता बना सकथन, वही में हम ना सरकार, ऐसे स्थिति में आ सकथन कि हम सरकार ला टक्कर दे सकन। तेखर मारे ना, वो हमेशा खाली देखो मन, खाली वही चलथे। मुस्लिम वोट बैंक के मारे ना बाकी धर्म के वो ना, वो हित ला एकदम किनारे कर देथे। ये मामला ल देख के तो हम यही कही सकथन, वक्फ बोर्ड ला जो ताकत दे रहिस हे, अउ फिर यदि विरोध करत ना, वो जो संशोधन करने वाला, बदलाव करने वाला है, मोदी सरकार का विरोध करत, तो एकर सीधा मतलब यही है कि वो बाकी धर्म मन के ना संपत्ति के सुरक्षा, ओकर हक के ना वो विरोध करत हे। भाई हो, मैं ये चीज़ ला महसूस करे हूँ, काबर कि मोला भी ना अपन खुद के मेहनत से जो मैं संपत्ति कमाए हूँ, ओकर सुरक्षा मोला कैसे भी करके करे ल पड़ही, ओकर से मोला निश्चित होए ल पड़ही, निश्चिंत होए ल पड़ही। अउ यही मारे ना मैं मोदी सरकार के फैसला के समर्थन करत हूँ। अउ आप मन खुदे जाओ, मोर बात ला मत मानो, चलो ठीक है, कोकरो कहल भी मत मानो, मोबाइल उठाओ, सोशल मीडिया में आजकल सब कुछ है, टीवी खोलो, समाचार देखो, ओमा सब दिखत है, ओमा सब बतावत है का सही का गलत है, है ना? ये आप ला कोई कांग्रेस या ओकर सहयोगी दल मन नहीं बताही, काबर कि ओमन तो अपन वोट बैंक के जिद्दा करत ना, ओमन तो उल्टा भड़काही मोदी सरकार के फैसला के खिलाफ में कि ये वो मुसलमान मन के हक ला मारत है कि के। ये जरूर बोलही ओमन ह, मुसलमान मन के हक ला मारत, ये नहीं बोलही कि आप मन के भी हक जो जावत रहिस ना, वो हक ला बचावत, ये नहीं बताए। त इस चीज ला ना आप मन ला खुद ला महसूस करे ल पड़ही, खुद ला जाने ल पड़ही। अगर आप ला अपन मेहनत के कमाई से जो संपत्ति बनाए हो, ओकर सुरक्षा के चिंता रही त। अतके कहने रहिस संगी हो मोला, अउ कुछ नहीं कहूँ। बाकी आप मन खुद समझदार हो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।